Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum students. This is lecture of class 5th, subject Social Studies, Chang 3, week 1st, day 2. We had already started unit 1st, physical regions, chapter 1st, classification of region in Pakistan. In chapter 1st, our today's topic is Plateau region. So open page 3 of your textbook or page 8 of your summer packs. Look at this. प्लेटू रीजन. प्लेटू को उर्दू में कहते हैं सतह मुर्तफ़ा, और मैंने आपको पहले भी बताया था कि प्लेटू और माउंटेन सेम होती है, लेकिन प्लेटू का अपर पोर्शन स्मूथ होता है, इस वजह से इसको सतह कहते हैं. The Plateau region include the Balochistan Plateau, the Salt Range and the Potohar Plateau. प्लेटू रीजन में कौन कौन से इलाके शामिल हैं? प्लेटू रीजन में बलूचिस्तान प्लेटू आता है, साल्ट रेंज और पोटोहार प्लेटू. द बलूचिस्तान प्लेटू रीजन इज सैंडी एंड ड्राई. बलूचिस्तान प्लेटू रीजन जो है वो सैंडी है, रेतली है और खुश्क है. बिकॉज इट हैज़ वेरी लिटिल रेनफॉल, क्योंकि वहाँ बारिश बहुत कम होती है. मिनरल लाइक कोल, नेचुरल गैस, आयरन एंड कॉपर आर फाउंड इन ग्रेट क्वांटिटी. वहाँ पे मिनरल्स में कौन कौन सी चीज़ें शामिल है? कोयला होता है, नेचुरल गैस, आयरन, लोहा, कॉपर, तांबा और दूसरी जो चीज़ें हैं वो ज़्यादा मकदार में वहाँ पे मौजूद है. द एवरेज हाइट ऑफ द प्लेटू इज़ 600 to 900 मीटर्स. उसकी जो एवरेज हाइट है वहाँ पे बलूचिस्तान प्लेटू की वो 600 से 900 मीटर्स तक है. द साल्ट रेंज हैज़ एन एवरेज हाइट ऑफ 600 to 700 मीटर. और साल्ट रेंज की हाइट कितनी है? साल्ट रेंज की 600 से 700 मीटर तक है, एक्सेप्ट एट सेकेसर वेयर इट राइजेस टू आलमोस्ट 1500 मीटर. सेक्सर के अलावा जो है वो 600 to 700 है, और सेकेसर में ये एक जगह है, वहाँ पे ये हाइट जो है वो 1500 मीटर से ऊपर हो गई है. द केवड़ा साल्ट माइन इज़ लोकेटेड इन साल्ट रेंज. साल्ट रेंज में केवड़ा की जो नमक की कान है वो वहाँ पे मौजूद है. दे आर द बिगेस्ट रॉक साल्ट माइन इन द वर्ल्ड. ये सारी दुनिया में सबसे बिगेस्ट, सबसे बड़ी साल्ट माइन है, कान है, नमक की कान. मच ऑफ द एरिया इज़ यूज्ड फॉर शीप ग्रेजिंग. ज़्यादातर वहाँ पे जो इलाका है वो शीप ग्रेजिंग, वो भेड़ियों को चरने के लिए वो इस्तेमाल होता है. क्यों? एज द लैंड इज़ अनसुटेबल फॉर कल्टिवेशन. क्योंकि यहाँ जो इलाका है वो कल्टिवेशन के लिए सूटेबल नहीं है, क्योंकि वहाँ पे साल्ट है, और जहाँ पे साल्ट होती है वहाँ पे कल्टिवेशन नहीं हो सकती. तो इस वजह से ज़्यादातर जो इलाका है वो शीप ग्रेजिंग के लिए वो इस्तेमाल करते हैं. द पोटोहार प्लेटू हैज़ आलमोस्ट द सेम हाइट एज द साल्ट रेंज. और पोटोहार प्लेटू की भी इस तरह हाइट है जिस तरह की साल्ट रेंज की है. Now open page 4 of your textbook or page 9 of your summer packs. The twin city of Rawalpindi and Islamabad are located on the Potohar Plateau. पोटोहार प्लेटू में कौन कौन सी सिटीज़ है? पोटोहार प्लेटू में ये रावलपिंडी और इस्लामाबाद की दोनों शहरें आ जाते हैं. A part of Potohar Plateau region receives slightly more rainfall than the Balochistan Plateau. पोटोहार प्लेटू का एक हिस्सा ऐसा भी है जहाँ पे बलूचिस्तान प्लेटू से रेनफॉल जो होती है वो स्लाइटली मोर, मतलब ज़्यादा होती है, लेकिन स्लाइटली का मतलब है थोड़ी सी ज़्यादा बारिश वहाँ पे होती है. सो इट इज़ मोर फर्टाइल, तो वो इससे ज़्यादा फर्टाइल है, उससे ज़्यादा जरखेज़ है. वीट, मेज, बार्ले, बाजरा, ग्रेम एंड ग्राउंडनट आर द मेजर क्रॉप्स. वहाँ पे मेजर फसलें कौन कौन सी है? वीट गंदम, मेज मकई, बार्ले जू, बाजरा, ग्रेम चना एंड ग्राउंडनट मूंगफली. तो ये वो वहाँ पे ये फसलें होती है. However, much of the area is becoming barren.
لیکن وہاں پہ زیادہ تر جو علاقہ ہے وہ بنجر ہے، وہاں پہ فصلیں نہیں اگ سکتی. کیوں؟ بیکاز آف دا لو رین فال، کیونکہ وہاں پہ بارش کم ہوتی ہے. ڈیفورسٹیشن، وہاں پہ فصلوں درختوں کی کٹائی ہوئی ہے، جنگلات کی کمی ہے. اینڈ مائننگ کا مطلب ہے کان کنی. وہ لوگ جو ہے وہ کانوں کی کھدائی کرتے ہیں نمک نکالنے کے لیے. تو وہاں پہ جو ہے وہ اس وجہ سے ڈیفورسٹیشن، لو رین فال اور مائننگ کی وجہ سے وہ زمین جو ہے وہ بیرن ہے، وہ بنجر ہے. In the Plateau region, from May to September, hot and dusty winds blow across the area. پلیٹو ریجن میں مئی سے ستمبر تک گرم اور ڈسٹی تیز ہوا ہوتی ہے، وہ سارے علاقے میں چلتی ہے. دیر از لٹل رین فال، وہاں پہ رین فال کم ہوتی ہے، بارش کم ہوتی ہے. ان دا بلوچستان پلیٹو تھرو دا پوٹوہار پلیٹو ریسیو ایڈوکیٹ رین فال. اور جو بلوچستان پلیٹو ہے وہاں پہ رین فال کم ہوتی ہے، اور پوٹوہار پلیٹو جو ہے وہاں پہ رین فال جو ہے وہ ایڈوکیٹ ہوتی ہے، موزوں ہوتی ہے، برابر، نہ کم اور نہ زیادہ. سمر آر ہاٹ اینڈ ونٹرس آر مائلڈ. گرمیوں کا موسم بہت زیادہ گرم ہوتا ہے اور سردیوں کا موسم جو ہوتا ہے وہ مائلڈ ہوتا ہے، درمیانی ہوتا ہے. ان بلوچستان بٹ ان پوٹوہار ریجن ونٹرس آر کول، لیکن پوٹوہار ریجن میں سردیوں کا موسم بہت سرد ہوتا ہے. The Anatolian Plateau region in Turkey is quite similar to our plateau. Anatolian Plateau، ترکی میں Anatolian Plateau جو ہے وہ بالکل ہماری پلیٹو کی طرح ہے. Quite کا مطلب ہے بالکل اسی طرح، بالکل اس کی similar ہے. The average height varies from 600 to 1200 میٹر. اس کی ایوریج ہائٹ جو ہے وہ 600 سے 1200 میٹر ہے. It receive little annual rainfall. وہاں پہ بارش جو ہے وہ بہت زیادہ کم ہوتی ہے. In most of the area but are place receiving more. موسٹ علاقوں میں، زیادہ علاقوں میں بارش کم ہوتی ہے، لیکن کچھ علاقے ایسے ہیں جہاں پہ بارش زیادہ ہوتی ہے. where wheat is main crop، وہاں پہ گندم جو ہے وہ مین فصل ہے. it has a semi arid climate، ان کا جو کلائمیٹ ہے، آب و ہوا ہے، وہ نیم خشک ہے، مطلب زیادہ خشک نہیں ہے لیکن تھوڑی سی خشک ہے. It experiences high temperature in summer and low temperature in winter. وہاں پہ گرمیوں میں ٹیمپریچر زیادہ ہوتی ہے اور سردیوں میں کم ہوتی ہے. لائک دا بلوچستان پلیٹو اینڈ سالٹ رینج، جس طرح بلوچستان پلیٹو اور سالٹ رینج میں ہوتا ہے. where the area are unsuitable for cultivating crop، وہاں پہ یہ علاقہ جو ہے وہ کراپس کی کلٹیویشن کے لیے انسوٹیبل ہے. they are used to graze large herds of sheep, cattle and goat like the people do in some part of the Pothohar Plateau and Salt Range. جس طرح لوگ پوٹوہار پلیٹو اور سالٹ رینج میں کرتے ہیں، کیا کرتے ہیں؟ لارج ہرڈز آف شیپ، ہرڈز کہتے ہیں گروپ، شیپ کی، بیڑیوں کی گروپ ہوتی ہے، مویشوں کی، بکریوں کی، وہ چراتے ہیں. تو اس طرح یہ لوگ بھی یہ کام کرتے ہیں، یہ ایناٹولین پلیٹو والے لوگ. The wool of Angora goats called mohair is world famous. وہاں پہ انگورا گوٹس، نیچے آپ کو اس کی پکچر بھی دی گئی ہے، تو اس کا جو وول ہے وہ ساری دنیا میں بہت فیمس ہے. کول، آئرن، copper, chrome and lead are some of the important minerals found in this region. ان ریجن میں کون سے منرلز پائے جاتے ہیں؟ کوئلہ، آئرن ہے، کاپر، کروم اور لیڈ کہتے ہیں سکہ. یہ سارے امپورٹنٹ منرل ہیں، وہ اس علاقے میں پائے جاتے ہیں. Students, in written work you have a worksheet and you have to solve the given worksheet first. Worksheet first. Topic: Classification of region in Pakistan. Question first. 4 choices are given to complete each sentence. Circle the correct option. آپ کو 4 choices دی گئی ہے اور آپ نے اس choices کی ہیلپ سے ہر ایک سینٹینس کو کمپلیٹ کرنا ہے. سرکل دا کریکٹ آپشن، اور ان میں جو آپشن آپ کو کریکٹ لگے تو ان کو سرکل کرنا ہے. فرسٹ اے کیا ہے؟
Which of the following is not physical region of Pakistan? आपको नीचे दी गई है, आपने इसमें देखना है कि इनमें कौन सी है जो कि वो पाकिस्तान का फिज़िकल रीजन नहीं है। आपने फिज़िकल रीजन पढ़े कि फिज़िकल रीजन कौन कौन सी रीजन है, तो आप यहाँ देखिए कि इसमें कौन सा है जो फिज़िकल रीजन में वो इंक्लूड नहीं है। फर्स्ट है माउंटेन्स, सेकंड प्लेन्स, थर्ड पेनिनसुला और फोर डेजर्ट है। बी क्या है? द एवरेज हाइट ऑफ प्लेटू इज़, प्लेटू का एवरेज हाइट कितना होता है? फर्स्ट है आपको दिया गया है 600 टू 800 मीटर, सेकंड है 600 टू 900 मीटर, थर्ड है 600 टू 300 मीटर और फोर है नन ऑफ द अबोव। मतलब नन ऑफ द अबोव का मतलब है कि इनमें एक भी नहीं है इसकी हाइट। नंबर सी, इस्लामाबाद एंड रावलपिंडी आर लोकेटेड ऑन, इस्लामाबाद और रावलपिंडी कहाँ पे लोकेट है? नंबर फर्स्ट बलूचिस्तान प्लेटू, नंबर टू टाइबेटन प्लेटू, नंबर थ्री पोटोहार प्लेटू और फोर है एनाटोलियन प्लेटू। तो जहाँ पे इस्लामाबाद और रावलपिंडी लोकेटेड है आपने इनको सर्कल करना है। डी क्या है? विच ऑफ द फॉलोइंग इज़ नॉट ए फीचर्स ऑफ प्लेटू रीजन, इनमें कौन सी है जो कि वो प्लेटू रीजन का फीचर नहीं है। प्लेटू रीजन आप लोगों ने पढ़ा, इसमें उनकी फीचर्स मौजूद है, उनकी हुसूसियात मौजूद है, तो इनमें से कौन सा है जो कि वो प्लेटू रीजन का फीचर नहीं है? नंबर फर्स्ट सेमी एरिड क्लाइमेट, टू हाई एनुअल रेनफॉल, थर्ड हॉट समर और फोर्थ है सैंडी एंड ड्राई। तो आप लोगों को ये सेंटेंस दी गई है और नीचे आप लोगों को ऑप्शंस दी गई है, तो जो आपको लगे कि वो करेक्ट है तो इनको सर्कल करें। क्वेश्चन 2 है फिल इन द ब्लैंक्स। नंबर फर्स्ट ब्लैंक क्या है? द प्लेटू रीजन ऑफ पाकिस्तान इंक्लूड्स द डैश रेंज एंड द डैश। प्लेटू रीजन, पाकिस्तान की प्लेटू रीजन में कौन कौन सी रीजन इंक्लूड है, कौन कौन सी रीजन उसमें शामिल है, तो आपने उन तीनों के नेम लिखने हैं। समर आर डैश एंड विंटर आर माइल्ड इन बलूचिस्तान प्लेटू, बलूचिस्तान प्लेटू में गर्मियाँ किस तरह होती है? विंटर तो माइल्ड होती है, लेकिन समर किस तरह होती है? द ट्वेन सिटी ऑफ रावलपिंडी एंड इस्लामाबाद आर लोकेटेड ऑन द डैश प्लेटू, इस रावलपिंडी और इस्लामाबाद की दोनों शहर जो है वो कौन सी प्लेटू में शामिल है? Students, there is answer key for you. The answer key will help you to solve the worksheet. Dear students, kindly read the pages of the book carefully and solve the worksheet with the help of this answer key. Thank you so much.